नमस्ते प्रणाम आप सभी भोजपुरी भैया के। हम भोजपुरी गायक विकी राज और आप सबके बतावल चाहता नहीं कि आप ही के शहर जिला बेतिया में हमारे बहुत ही अच्छे मित्र भाई म्यूजिक डायरेक्टर सोनू सावरिया जी के घर पे कल रंगारंग कार्यक्रम के दौरान आ रहे हैं। आप ही के मनुआ पुल भरपटिया चौक जहाँ उनका घर है, म्यूजिक डायरेक्टर सोनू सावरिया जी का, उनके दरवाजे पर कल रंगारंग कार्यक्रम का आयोजन रखा गया है, जिसमें हम आ रहे हैं आप सबको मनोरंजन करने के लिए। तो प्लीज़ जितना भी इस वीडियो को देख रहे हैं, सबसे आग्रह है, नम्र निवेदन है कि आप सब प्लीज़ एक बार ज़रूर आइएगा और सेवा का मौका दीजिएगा और भाई को आशीर्वाद प्यार दीजिएगा। लव यू, हर हर महादेव। नमस्ते प्रणाम। हम गायक सागर शैलेश आज हम आ रहल बनी बेतिया सोनू सावरिया जी के घर, सावरिया डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो के माध्यम से। रउआ सभी आई, प्यार आशीर्वाद दुलार जरूर दी। नमस्कार। नमस्ते प्रणाम। हम गायक दीपू दीवाना आज बतावे में बहुत खुशी हो रहल बा कि हमनी के आ रहल बानी जा मनुआ पुल चौक भरपटिया बेतिया में, जौन कि आज प्रोग्राम बा सोनू सावरिया जी के घर पे। वहाँ के शादी बा तो हमनी के आ रहल बन जा वहाँ के घर पे। तो आप सबसे निवेदन बा कि आप लोग आई, प्रोग्राम के आनंद ली। जय माता दी, हर हर महादेव। नमस्ते प्रणाम। हम बानी रउआ सबके छोट भाई मंजीव परदेसी। तो आज बहुत खुशी के बात बा कि काल दिनांक 9/2/2022 के म्यूजिक डायरेक्टर सोनू भाई के घर पर प्रोग्राम बा, जौन की मनुआ पुल से आगे भरपटिया गांव में। तो आप सबसे विनती बा कि भारी से भारी संख्या में आई। उसमें बहुत बड़ा बड़ा स्टार लोग के प्रोग्राम हो रहा भैया, तो भारी से भारी संख्या में। जय हिंद, जय भारत। नमस्कार प्रणाम, जय माता दी, जय हिंदुस्तान, जय हो भोजपुरिया समाज। हम गायक राजन यादव रघुआ सबन से बतावल चाहतनी और बताए में भी बड़ी खुशी होता और बड़ी खुशी के साथ ही कहतनी कि छोट भाई सोनू सावरिया जी के 10 तारीख के शादी बा और कल 9 तारीख के कथा मटकोर के उपलक्ष्य में कल 9 तारीख के उनकर शादी के उपलक्ष्य में कथा मटकोर के दिन कार्यक्रम रखल गई बा। रंगारंग कार्यक्रम के आयोजन कल गई बा, जिसमें बहुत सारा आर्टिस्ट आवता लोग, जिसमें हमहू रहब। रउआ सब भी सादर आमंत्रित बानी, रउआ सब भी आई। अब भाई सोनू सावरिया के नया ज़िंदगी के शुरुआत खातिर अपन आशीर्वाद दी, कार्यक्रम के आनंद ली और आर्टिस्ट लोग के भी अपन प्यार दुलार दी और कार्यक्रम के सफल बनाई। जय माता दी, जय हिंदुस्तान, जय हो भोजपुरिया समाज। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव। हम रौरा लगन के छोट भाई रामू रसीला आज बता के बहुत खुशी हो रहा बा कि कल दिनांक 9 तारीख 2 महीना 2022 के मनुआ पुल चौक पे भव्य प्रोग्राम के आयोजन कल गई बा। आप लोग से निहोरा बा, विनती बा कि ज़्यादा से ज़्यादा संख्या में आई और प्रोग्राम के आनंद उठाई। नमस्ते प्रणाम। नमस्ते प्रणाम, अस्सलाम वालेकुम। हमरो वाला उनके छोट भाई अब्दुल रोमियो आज बहुत खुशी के बात बा कि कल दिनांक 9 तारीख म्यूजिक डायरेक्टर सोनू भैया के घर हमने के आवत सन, जे कि उनकर शादी बाटे प्रोग्राम बा। तो वाला उनसे विनती बा कि ज़्यादा से ज़्यादा दर्शक में आई और प्रोग्राम का आनंद ली। नमस्कार प्रणाम भैया। हम गायक ऋषभ दीवाना आज बतावे में बहुत ही खुशी हो रहल बा कि हमनी के आ रहल बानी जान मनुआ पुल चौक भरपटिया बेतिया में, जौन की काल 9 तारीख के प्रोग्राम बाटे बड़ भाई म्यूजिक डायरेक्टर सोनू सावरिया जी के घर पे। तो आप सब वहाँ ज़रूर आएँ और प्रोग्राम के आनंद लीं और अपन छोट भाई के बहुत सारा प्यार आशीर्वाद दी। जय माता दी, हर हर महादेव।